किसी की बात में त्रुटि नहीं करता। अगले ने कुछ बनाया तो सोच के बनाया। रही बात, मैं उस चीज तक जब जाऊं जब का मन्ने उसका पूरा ज्ञान हो। जिसको ये नहीं पता सोहनी क्या है, सोहनी राग का क्या मतलब है, तो वहां भी तो कुछ सोच के निकली होगी या बात, आज की तो निकल नहीं रही। नहीं, बिल्कुल ठीक है जी। आज अगर हम जो चाहें, एक बात बताओ, देखो, बिना कमी का तो परमात्मा ही हो। हाँ जी। पर उसमें भी एक कमी है कि उसमें कोई कमी ही नहीं है। हैं? कि कहनिया ने भी कहा है। तो जब इतनी बड़ी जगह से या चीज निकल के आई है, तो बगैर बंदिश के या बगैर किसी चीज के तो निकली नहीं होगी। मैं नहीं मानता इस बात ने, जो बुजुर्गों ने रखा है, बढ़िया रखा है। और जो जिस नाम से मशहूर है ना, तो मशहूर है वो। तो ठीक है जी, ये आज आपकी तरफ से क्लियर भी होगी बात। ये कई जगह सुन लिया मैंने ऐसे। हाँ। मेरा मतलब सवाल भी यूं ही था कि आपकी तरफ से ये चीज क्लियर हो जाए, तो ये मतलब यहाँ फुल स्टॉप लग जाएगा इसके। सोहनी का मतलब क्या होता है? जैसे उस टाइम सारी महफिल सुन्न हो रही है, पूर्णमल को कत्ल के ऑर्डर दिए जा रहे हैं। सोहनी का मतलब यानी कि सुन्न था उस टाइम सबके में। सोहनी राग भी है, लेकिन शब्द क्या है इसका असली नाम? वो राग सोहनी है, ये सोहनी है। समझे आप? धुन या है। चाहे तेग तै सिर काट लो, पूरण नहीं थारे खोट में। चाहे तेग तै वैसे एक गुस्ताखी है, पंडित जी ने इसमें धुन नहीं बजवा रखी, रिदम नहीं ले रखी, सिर्फ सुर ले रखा है। लास्ट में बजता है, चारों कली न्यू की न्यू जाती है। ये भी खा, तो सोहनी का असर होया कि नहीं, के सुन्न है सब के में। जी। भाई, लड़के को कत्ल करा जा रहा है, सजा दी जा रही है, तो लास्ट में बजाया जाता है। देख, ये आपको शायद मैंने सुनाना ही पड़ेगा। हांड फिर के हम सोहनी के पास ही आ चुके। चाहे तेग तै सिर काट लो, पूरण नहीं थारे खोट में। हाथी न डर के पैड़ से, सिंघणी उठा ली शीश पे। कि मन्ने तो बिठा के जा रहा है। वा बच गई अटखेल थी, सिंह की निशा की ओट में। देखो, अंतरे की दुहराई पंडित जी ने गेला ही दे दी। चाहे तेग तै सिर काट लो, पूरण नहीं थारे खोट में। 10 बरस की स्त्री और 12 बरस के मर्द में। कभी कामना होती नहीं, ये फर्क है बड़े छोटे में। चाहे तेग तै सिर काट लो, पूरण नहीं थारे खोट में। एक तरफ माता पिता, एक तरफ पूरण खड़्या। माता तै कुकरम रच धरै, बेटा मरै गल घोट में। चाहे तेग तै सिर काट लो, पूरण नहीं थारे खोट में। मान संग अपने गुरु की, कर सेवा लख्मीचंद तू। कभी काया हो जा ना हनन इस बेवफा की चोट में। चाहे ते, यहाँ से रिदम चालू है। कली का दूसरा बोल आते शुरू हो जाता है। हाँ, चाहे तेग तै सिर काट लो, पूरण नहीं थारे खोट में। चाहे तेग तै सिर काट लो, पूरण नहीं थारे खोट में। ये सोनी है, बताओ। सुन का मतलब भी तो सोनी है। जी, जी, जी। ये सही स्वरूप आपने दिया है ना। ये मेरा सवाल सार्थक हो गया, कुल मिला के बात किया।